चौधरी परिवार कर ओर से राउरे सबके happy teachers day 2023। नमस्कार जोहार राउरे मन देखो प्राइम चौधरी राउरे मन के साथ मैं एनएम क्रिकेटर फिर से आज हम उपस्थित हुई आजकल स्पेशल डे में जे कि मेटलीखंड अंतर्गत आइबिल चाय बागान कर एगो डिवीजन डांगी चाय बागान, जहाँ की डांगी वेलफेयर सोसाइटी और महिला मोर्चा संगठन कर ओर से आजकल टीचर डे कर उपलक्ष्य में एक विशेष कार्यक्रम का आयोजन करल है। स्थानीय छुआ मन के लिए के स्कूल पढ़े छुआ मन के लिए के एक रैली कर साथ साथ हम इनका ठीक पीछे बैठे और देखे पाओ थी कि वृक्ष रोपण और फूल रोपण कर कार्यक्रम कर आयोजन करल जाए। आज जे कार्यक्रम होते एकर जे अगुवाई करते वो के सानी पन्ना जी जे कि डांगी वेलफेयर सोसाइटी का प्रेसिडेंट है। तो आओ बात करो हम सन्नी पन्ना जी से का कहे के आज कर दिन के लिए के आज कर दिन कर विशेषता के लिए के और आज जे कार्यक्रम होते से सब लिए के। तो जुड़ल रहो प्राइम चौधरी के साथ, आज कर कार्यक्रम से हर एक अपडेट राउटमान तक पहुँचा कि हमारे जो टीचर्स हैं वही हमारा फ्यूचर है। मतलब बेसिकली हमारे फ्यूचर को जो नापता है, तोलता है और बनाता है वो हमारे टीचर्स होते हैं। तो उनको हमेशा रिस्पेक्ट दीजिएगा, उनको हमेशा इज्जत दीजिएगा और उनकी बात सुनिएगा। हाँ, आपका माँ बाप के बाद एक टीचर ही है जो आपको चीज़ों को सिखाता है, जो आपको एक काबिल आदमी बनाता है, जो आपको नॉलेज देता है। तो आप लोग अपने टीचर्स की बात सुनिएगा एंड हमेशा अपने टीचर्स की रिस्पेक्ट कीजिएगा। आज में आप लोग ये बहुत अच्छा एक प्रोग्राम किया है जिसमें आप फूल रोप रहे हो, जो कि अच्छी चीज़ है। पेड़ पौधे लगाना बहुत अच्छी चीज़ है। तो ऐसे ही अच्छे अच्छे काम करते रहिए और I am sure अगर ऐसे ही देश में हम लोग छोटी छोटी चीज़ों को इस तरीके से सेलिब्रेट करते रहे एंड जागरूक करते रहे लोगों को, तो सब अच्छा ही होगा। अभिभावकों के लिए भी यही मैसेज है कि अपना अच्छा काम करते रहें और बच्चों के लिए यही मैसेज है कि बच्चों का सिर्फ ध्यान अभी आजकल हम देखते हैं कई जगह पे कई बच्चे काम में चले जाते हैं, कुछ चले जाते हैं। बस यही एक मैसेज है कि बच्चों को पढ़ाई पे। हमारे माने इस कार्यक्रम के कार्य का एक ही उद्देश्य है कि हम इनका बगान और गांव में जितना भी छोटा से लेकर बड़ा जे बच्चा मन है स्टूडेंट मन उमन के हम मन चाहिला कि उमन का अच्छा एक उन्नति हो पढ़ लिख के और आगे बढ़ को, यही हमारे मन चाहिला। और इसीलिए हमारे माना उमन का उत्साहिता और जागृति करे कर लगे ना हम मन टीचर डे का नाम से एक फूल रोपाना और स्व शिक्षा जागरूकता अभियान हम मन चला ली। और इस जगह में खान जहाँ खड़ा हुई है वहाँ पर एक हम मन फूल रोपण का काम भी कर ली और बहुत ही अच्छा से होला काम इस कार्यक्रम के। और हम इनका जितना भी बगान का स्टाफ मना है, साहेब बाबू मना है, फार्मासिस्ट मना है, वो सब कोई हम इन मन के साथ दिला। और साथ ही साथ हम इनका डांगी वेलफेयर सोसाइटी का जो टीम है और महिला संगठन का जो टीम है वो मन अभी हम इन मन के साथ दिला है। सबके मैं धन्यवाद दे। मैं यही एक चाहूँ एखन तक भी हम इनका आदिवासी का वर्ग में कोई भी पढ़ लिख के हम इनका डांगी से बगरा हम इनका बगनियार मान आगे बगरा पढ़ के निकले नहीं सही खा। और हम इन मन का यही कामना है कि हम इन मन चाहिला कि हम इनका बगान का हर एक का लड़का लड़की मन पढ़ लिख के निकलो आगे बढ़ो को, कोई सरकारी नौकरी करो को, कोई अच्छा प्राइवेट नौकरी।